ऐसे तो कही तुमसे, सुनो तो। का कही? सो उनसे लई गयो झरबा, ए तुम उनसे लई गयो झरबा, काय, काय? ए मोरे उतर जान दो हरवा। हैं? और का? हमें काय, काय ऐसा होगा जो उनसे झरवा? लगे सो झरवा लई गयो। उनसे झरवा ले। ए सो उनसे लई गयो झरबा, ए तुम उनसे लई गयो झरबा, ए मोरे उतर जान दो हरवा। क्या होगा? हाँ। क्या होगा? हैं? कछु बात नहीं है। अबे का है, थोड़ा सा समझ रहे तुम? अबे पता का है? ईसे उनको मौसम बने कि मौसम है सुहाना, जीना लगे। अरे मौसम है सुहाना, जीना लगे, साथिया नहीं जाना, ये जीना लगे, साथिया। काय? लेकिन सुनो तो। अबे बे, ऊ बात को समझ नहीं रहे। कैसी? बे पता ई बात को नहीं समझ रहे। हैं? के इनके करियो ना विश्वास, वक्त पे धोखो दे। के इनके करियो ना विश्वास, वक्त पे धोखो दे जेरी, वक्त पे धोखो दे जेरी। और संगे का? के वक्त पे धोखो दे जेरी। साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों से भी मिल रही रोशनी है। लेकिन एक बात और है। हाँ। हमें भी यार सही में बहुत दिन से ऐसा लगत तो। कैसो? कि तुम बिन नोनो लगत नैया। अच्छा। तुम्हारी कसम। काय गट्टू के बाबा? हाँ, तुम बिन नोनो लगत नैया, हमें छोड़ के ना जाओ ए गोरी, हमें छोड़ के ना जाओ ए गोरी। हाँ, तुम बिन नोनो, तुम बिन नोनो, तुम बिन नोनो, तुम बिन नोनो। हाँ, और ऐसे लगे रहो, और हाँ, ए, ओ, और, ए, और, ऐसे। हाँ, और, ए, हाँ, और, ए, आ, ए, आ, आ, ए, एक आध पुर्जा मुर्जा इसके नाम आए गए थे, इतना नहीं हलाओ। एक आध पुर्जा मुर्जा फेंक जाए, इन्हें फर्क नहीं पड़ रहा कछु। ये तो अखंड रड़ुआ आ, लगे रहन देवे, ठीक है? सो हमें छोड़ के ना जा। लेकिन सुनो भाई। हाँ। के ऊपर के चौंतरा नीचे खसा लो। के ऊपर के चौंतरा नीचे खसा लो। ऊपर के चौंतरा नीचे खसा लो। हमसे चढ़े ना जा सैया, ए जा सैया, आहा जा सैया, ए तुम बिन नौ नौ लगत नैया। लेकिन हाँ। एक बात और है, तुम्हारी कसम। बोलो। हमारे जे खेमचंद भैया पता का कह रहे थे? का कह रहे थे? कि किलकारी लगत बहुत प्यारी। ए, तुमसे ये सो कह रहे थे? तुम्हारी तो हमसे कह रहे थे। आज तक हमारे सामने तो कही नहीं। तुम्हारे सामने नहीं कही? हैं? तुम्हारे पीछे तो कही। हमारे पीछे कही है। पीछे कही उनने तो। हैं? कह रहे थे ऐसो। कि किलकारी, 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 ए किलकारी, किलकारी लगत बहुत प्यारी। लेकिन और सुनो तो। सुनो तो। हाँ। काय? काय? ए किसी से तुम प्यार करो। सही में। और का? तुमने करे? अबे नहीं करो। नहीं करे? हाँ, हाँ। फिर तुम्हें कैसे पता? लेकिन बता रहे, काय? हाँ। ए किसी से तुम प्यार करो, तो फिर इजहार करो। किसी से तुम प्यार करो, तो फिर इजहार करो। कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए। हाँ। एक बार हमारे महाराज से करके देख लो, स्वामी महाराज। हाँ। प्यार। होइए ही ना तो कैसे करके देख लें? जितेक तुम हो, उतेक तो पिचाए हमारे महाराज को पेट है कि जितेक के लिए के लगा है। ठीक है, फिर सोच लो कि जितेक तुम बराबर पेट है तो बाकी का पता की की बराबर हो जाए। यही से ही प्यार म्यार के चक्कर में नहीं पड़ो। हाँ महाराज। किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए। लेकिन हाँ महाराज, अब ऐसे नहीं प्यार म्यार के चक्कर में पड़ो। अच्छा। दोदरा न देव पुतरिया, साता तो पकड़ ले। और नहीं। दोदरा न देव पुतरिया, साता तो पकड़ ले। अबे तो लगी हो। चाल मेरी कछु गड़बड़ हो जाए। हैं? कछु गड़बड़ हो जाए। ककरा मारे खून कड़े गाल मेरी कछु गड़बड़ हो जाए। अरा रा रा रे कछु गड़बड़ हो जाए। अरा रा रा रे कछु गड़बड़ हो जाए। लेकिन हाँ। यही से तो। यही से हम कह रहे हैं कि अबे तुम चीकनी हो 16 साल की। अच्छा, सो तो तुम्हें चीकने दिखा रहे हैं। भाई साहब, आपसे निवेदन है कि सामने नहीं बैठे जे कैमरे में। अच्छा, हवा ले रहे हैं, हवा के लाने तो बैठ जाओ, जे घुमा दे वो करें ऐसा पंखा। अरे ले लो बिल्कुल, आप ही किया संग है। लेकिन सुनो तो। हाँ। एक करके देखी प्रीत, एक करके देखी प्रीत, करके देखी प्रीत, प्रीत की निभाई नहीं काऊ ने। करके देखी प्रीत, प्रीत की निभाई नहीं काऊ ने। कर लई प्रीत। कर लई, लेकिन ऐसे ही करी। अबे तुम्हें हम जैसा नहीं मिले ना। अच्छा। जब ये तुम नाय माया विधि नहीं। हैं? तुम्हारी कसम। हाँ। लेकिन सुनो तो, ए नैनन की मरोर, नैनन की मरोर, नैनन की मरोर। ए नैनन की मरोर, नैनन की मरोर, नैनन की मरोर। ए कजरा रोकत नहीं कोई में, नैनन की मरोर, आ कजरा रोकत नहीं कोई में। सुनो, हमारी बात सुनो। हाँ। मिला लो हमसे टांका, लगे ना तुमको घाटा। हमें नहीं करने, कछु नहीं करने, हमें टांका मिलाने। हम सही कह रहे हैं। हम ऐसे ही ठीक है। तुम्हारी कसम, ये देखो पिछाई बैठे जे हमारे छोटे छोटे भैया हो रहे हैं। क्या भैया, सही कह रहे हैं? चुवन्नी अठन्नी तो और चाहत के ऐसा हो जाए। चुवन्नी अठन्नी तुम्हारी गिलाने बैठी हैं कि तुम मिला तो लो। अच्छा। ये मिला लो हमसे टांका, लगे ना तुमको घाटा। काय? ये आ गए, क्रीम लगाकर मत निकलो, ठीक है? क्रीम लगाकर मत निकलो, कोई नमक लगाकर चख लेगा और कहना है पतरी वाली से, 2 अंगुल की डिब्बी में कोई ना अंगुल का रख देगा। क्या बात है। जय हो। रामस्वरूप राजपूत जी, राजेंद्र सिंह राजपूत जी।